कंदरा जे तारीख़ी दरबार संत बाबा थारिया सिंह में संदसी पुट दादू सिंह साहब की वरसी में संत बाबा दादू सिंह जे रूह जी शांति लाइ भजन गाया ऐं प्रार्थना कई। दरबार में मुल्क जी कुंड करछमा आयल यात्रियुनि पंहिंजा वीचार हिन रीति वंडिया। पूरे सिंध मां ख़ल्क़ ईंदी आहे ऐं पूरे सिंध जी ख़ल्क़ अची करे हिन छंछारु ते शेवा कंदी आहे। ऐं कॾहिं बि हिते जेको बि सुवाल ईंदो आहे कॾहिं बि ख़ाली न वेंदो आहे। तो वॾे धूमधाम सां ऐं जाम ख़ुशी सां मल्हाईंदा आहियूं, जंहिंमें सॼो शहर जो सत्कार हूंदो आहे। भंडारो साहिब बि 3 ॾींहं हलंदो आहे। अॼु हुन जो बोक साहिब जो ॾींहुं आहे। ॾाढी ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे। जेको बि कुझु आहे माण्हू खणी अचनि था, वरी खाराइनि था। शेवादारनि खे वॾी शाबाश आहे, संगत जी शेवा कनि था ऐं शेवा करे रहिया आहिनि। सॼी संगत सिंध खां कुंड करछ खां आयल आहे। असां सॼी संगत खे भलीकार चऊं था पिया। दरबार ते सालानो मेलो आहे। वण जी काठी ईंदी आहे। जेको बि दीवान जंहिं सिंध में वेठो आहे उहो पंहिंजा नंढा वठी पंहिंजी दुआ पिनियूं हलियो वेंदो आहे। साईं वॾी मुंहिंजी बाबा हिते हर शइ में पूरी थी आहे। बाबा गुरुदास सां उहो पूरी थी आहे बाबा। कैमरामैन अमीर राजपुर सां गॾु मोहबत राजपुर, सिंध टीवी न्यूज़, कंदरा।